मेनोपॉज हर महिला के जीवन के एगो अईसन चरण होखेला जवन की ओकरा प्रजनन के साल के अंत होखेला। एही घड़ी मेहरारू लोग सोचे लागेले कि मेनोपॉज से कैसे निपटे के बा। अधिकांश महिला के मेनोपॉज के अनुभव 45 से 55 साल के बीच प्राकृतिक रूप से होखेला। हालांकि ये अंदाजा नइखे लगावल जा सकत कि हर महिला कब मेनोपॉज तक पहुंच जाई। मेनोपॉज के बारे में तनाव काहे जब स्वाभाविक बा। एह चरण में महिला के जीवन में एगो बड़ बदलाव मेनोपॉज से जुड़ल हार्मोनल बदलाव उनका स्वास्थ्य के सब पहलू पर असर करेला। शारीरिक, भावनात्मक, मानसिक अवुरी सामाजिक भलाई। हालांकि कुछ लोग के बहुत कम लक्षण के सामना करे के पड़ सकता जबकि कुछ लोग के ज्यादा परेशानी हो सकता। उनका मेनोपॉज के कवन लक्षण से निपटे के जरूरत बा। गरम फ्लश आ रात के पसीना आवे, मासिक धर्म चक्र के नियमितता, अवुरी प्रवाह में बदलाव, संभोग के दौरान योनि के सूखल अवुरी दर्द, नींद आवे में दिक्कत होखे, मूड में बदलाव, अवसाद, चिंता आदि। यह ठेठ बदलाव के अलावे शोध से साबित भइल बा कि मेनोपॉज के दिमाग के स्वास्थ्य से संबंध बा जवन की डिमेंशिया अवुरी अल्जाइमर रोग के ओर ले जाला। मेनोपॉज से निपटे खातिर 5 गो टिप्स। मेनोपॉज से निपटे में चिंता के विषय हो सकता, लेकिन आगे से तैयारी कईला से आसान हो सकता। 1. अपना डॉक्टर से बात करें। अपना लक्षण जैसे हॉट फ्लैश, नींद, यौन कार्य में बदलाव, अवुरी मानसिक स्वास्थ्य पर अपना डॉक्टर से चर्चा करें। अगर लागू होखे तो इलाज के मांग करें। 2. अपना डॉक्टर से पूछी ऑस्टियोपोरोसिस के जांच खातिर अवुरी हड्डी के स्वस्थ राखे, अवुरी फ्रैक्चर से बचावे में मदद करे खातिर पर्याप्त कैल्शियम कैसे मिलेला। 3. हर 2 महीना पर मैमोग्राम करा ली। 50 से 74 साल के बीच के उम्र में अपना उम्र आ स्वास्थ्य के आधार पर अपना डॉक्टर से दूसरा अनुशंसित जांच के बारे में पूछी। 4. स्वस्थ भोजन करें। आज शारीरिक रूप से सक्रिय रही। मेनोपॉज के बाद हृदय रोग के गंभीर जोखिम से बचे खातिर 5 दोस्तन के साथे समय बिताई। अपना के ओह गतिविधियन में लागल रही जवना में रौरा मजा आवेला। कई बेर हमनी के इना मालूम होखेला कि जवन लक्षण हमनी के देखाई देता उ मेनोपॉज से जुड़ल होखेला। अगर रवा मेनोपॉज के बारे में सोचत बानी, सामना कर रहल बानी तो मेदविकी के अईसन टिप्स आपके बेचैनी के कम करे में मदद कर सकता। औरी दिन प्रतिदिन के टिप्स खातिर हमनी के लाइक, शेयर आ सब्सक्राइब करें।